चलित वर्ष 2025-26 यात्रा अनुष्ठान गुड़िक आखाड़ाशाल रिहर्सल जोरदार आरंभ कर मु आज आसी पहुँची यात्रा कलिंग कन्या आखाड़ाशाल आज फाइनाल बीजेएम नाटक हूँ झील को देखिले डर लगे देखिए। छात्रा सेनापति कलिंग कन्या तुम सारी झील मैंने आम गाँ झील सस्ता नुहति निज माँ मत रखी आम गाँ बारे किसी जाना जल्दी ए जगह छाड़ी चली गाँ ना कथा जदि मो मन भाई कान पहुँच जीव ना तो कथा सरिला हेलो केमिति जीवी तू कहूनु आज पूरा कुमार पुनई नाच गीत तुम गाँ पूरा कंपोची सब सुंदरी का भिड़ लगे तू जा तो कम पछे सब टोकी को ठारू तू हो सुनिया ए देख कुमार पुनई जन्म भी तोला करे भिड़ा बने लागू हेलो ते भाव नहीं खाऊछु हेलो सुन ए आ चुपचाप और रास्ता छाड़ी दे अब गाँ ना होगे जाफेद शाह और छनमोन ए गाजो दादा भय तो के केरी बंसेबा कसिबे गाजो दादा नो बे केटी को केटी ए केटी आदि को इज्जत रो कथा करको चौपन ठला मारी पूरा चूरमार को ए आ भाई अरे वाह तमाने को और कोटे बाखुल अरे मो अटाई महा बड़ा बाखा मेवा भागो बामुनी रो खेलटा आज फूल कभी रे आ भाई उबाल लगे तू तो मम्मी समान अरे मु तो संगरे पंछा पकेई
तो साଙ୍ଗମାନେ ତତେ ଚାନ୍ଦି ପୂଜା ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି ତୁ ଯା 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 ତୋର ମନରେ ଆସିଛି ମାନେ ଏ ଶୈତାନଟା ତୋର କିଛି କରିପାରିବ ଯା ଯା ओ बाबू ଆମ ଗାଁକୁ କୁଆଡ଼େ ଉଡ଼ି ଆସି ଆମ ଇଜ୍ଜତ ସହିତ ଖେଳ ଖେଳିବାକୁ ତମର ସାହସ ହେଲା କେମିତି ଭଳିଆ ପୋଷାକ ପିନ୍ଧୁଛ ବାବୁ ଘର ପିଲା ପରି ଲାଗୁଛ ହେଲେ ତମ ମନଟା ଏତେ ଛୋଟ ତମର ନୁରା ପ୍ରକୃତି ଦେଖି ମତେ ଲାଜ ଆଛି ତୁ ମୁହଁରେ ଲଗାଉ ନ ଭାଇ ଆଉ ପଥର କରିବୁ ମନେ ସେ ଜୀବଟା କରିଛି ବହୁତ ସାହସ କମ ନୁହଁ তুই কাজল দাদা মনে শিকার ছড়ি নো কাজল দাদা নহবে কেটি ক কেটি যা নাও শুনিলে শহর সারা আতঙ্ক সৃষ্টি হয় দোকান বজার সদর গুড়াক আপে আপে বন্ধ হয়ে যা এভরি কষ্ট নেলে গুড়াক আপে আপে থপ থপ ହୁଏ বড় ছকু বলে ধরি তা মা কুহে ওই যা কুন্না কেটি আসুচি কেটি ফুটানিল পুরা ফুটানিল আরে তো ভাই কেতে খুচরা দাদাকু মু সাবার কর দেইছি আরে এইটা টঙ্কা ও তোপায় নালি পানি মার দে হাতরে মোটা কড়া ও বেকরে পাখল কপকেই সমান সব পাখ পরি গর্জন করନ୍ତି ହେଲେ ସେମାନେ କେହି ବାଘ କହୁଥିବେ ସେମାନେ ବାଘ ଛାଲ ଭିତରେ ଗୋଟାଏ ଗୋଟେ ବଣୁଆ ବିରାଟ एकदम चुप अबे तो औकात केमिति हलावे तो काजल भाई पर गंगा नउचु इडियट तुली जाओ नहीं मां जाय पर घर पाइटी करूची पुआठी नागरे साजिची पाठ साठ तो हेलानी साथरे पूरा मातो हे जाइचो पंजाय टोका को धरी क्लब ना राखी रात चलैचो ए तू हम सुर सारगा झियटी बापा माँ दिना मरीगला ପରେ ତୁ ସହରକୁ ଯାଇ ତୋ ଟଙ୍କା ବଦଳିଗଲାଣି ହେ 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 ଆଲମଣି ହେ ହେ ଆଲମଣି ନାଲି ଚୁଡ଼ା ଚିଲୁ ଭୁଲି ଗଲୁଣି ହେ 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 ଆଲମଣି ଆଲମଣି ନାଲି ଚୁଡ଼ା ଚିଲୁ ଭୁଲି ଗଲୁଣି କୋଉ ମାର୍କେଟର ଭାଇ କହିଲା କଣ ନା କାଜଲ ଭାଇ ବହୁତ ହେଇଗଲା ମନ ଆଉ ତତେ କହିବୁ ମୋର ସେ ଜୀବନଟାକୁ ଛିଡ଼େଇ ମୋ ଥରେ ଆଉ ଥରେ ହାତ ଦେଲୁ काजल भाई खाओ तू मेरे को मारिया हाथ को नहीं वो Wait, Monroe, wait.
ଜାଣିନୁ ସ୍ୱପ୍ନ ସବୁ ଜାଣି ସିଏ କାଇଁ ତତେ କଣ ଡର ଲାଗୁଛି? ଆଜିକାଲି ତମ ଭଳି ଝିଅକୁ ଦେଖିଲେ ନା ଡର ଲାଗୁଛି।